2019 साल झाः प्राथमिक तःग्वःया नेपाल भाषाया छगू विषय ब्वनेमाः। उबलय् ब्वंकेगु वें फँय् व मेमेगु बाखं नांगु सफू छगू नं खः। व सफूया च्वमि उबलय्‌या दरबार हाइस्कुल व श्री त्रिभुवन प्रौढ शिक्षा निकेतनया गुरु पुण्यरत्न बज्राचार्य खः। आः न्यनादिसँ, उबलय् स्कुलया विद्यार्थीतय्‌सं ब्वनेमाःगु छपु बाखं, वें फँय् नांगु बाखं। थ्व बाखं च्वमि पुण्यरत्न बज्राचार्य खः, न्यनादिसँ। वें फँय् धइगु कुनाम्ह तसकं नांजाःम्ह मचा छम्ह दु। वइगु धात्थेंया नां खः विष्णु। अय्‌सां वइत विष्णु धकाः सुनानं मधाः। फुक्कसियां वें फँय् धकाः धाइगु। वइ आखः ब्वनीगु स्कुलय् नं फुक्कसियां वइत वें फँय् धकाः धाइगु। वइत नं विष्णु धाइगु स्वयाः वें फँय् धाइगु हे यः, वें फँय् धइगु छगू मान थें भाःपीगु। कर्म व कर्तु ल्वः धइथें। व मचाया व कुनाया ज्या नं तसकं ल्वः, म्वाःमदुगु ज्या सनाः धिबा काये मदुगु ई बिका जुइगु सिबय् वइ मेगु ज्या मदु। वया न्हिज्या हे छेँय् च्वंसा मांबौयात हाय्‌केगु, पिहां वंसा लजुवातय्‌त नागः तुगः यानाः वें चाय्‌केगु व स्कुलय् वंसा गुरुपिन्त हीमी चाय्‌केगु जक हे खः। न्हिं छम्ह निम्ह नाप मल्वाय्‌कं व छम्ह निम्हय्‌सित वें फसं मकय्‌कुसें वया नया छेँ हे मच्वं। वइके ई ब्यःया माःचाः व मांबौया दुःखसुखया नं छुं च्यूताः मदु। राम वंथाय् अयोध्या, नयेफु वंथाय् बजिद्यां धाइथें भुइ जाबुके दयेवं गाः। सदां मांबौया गलखय् प्यंकाः नये दइ धकाः वं भाःपाः जुइगु। आखः ब्वने धइगु नं वइके भ्याः भचा हे मतिइ दुगु मखु। आखः धालकि वया न्हय् जन्मया शत्रु थें मिखा बागलं स्वये मयः, न्हाय्‌पं कुपिं न्यने मयः। वइ छेँय् च्वंगु सफुलिइ ला माखा पिखां गः। उपाय्‌चकं व आखः कां ग्वरः नुगः जुयाः वइ ब्वाम्हं ला बुरा जुइकाः दुम्ह पुता नाप हालीगु जिके द हे मदु मुक्ता। थुज्वःम्ह काय्‌मचा छम्ह देवं बिल जितः। मेपिनि मचाखाचां बौया छ्यनय् सी धुंकाः मि तइ। जि मसीनिबलय् थ्व काय्‌नं म्वाःम्वाकं हे जिगु छ्यनय् मि तइ थें जुल धकाः वया बौम्ह हालाच्वनी। अले व नाप न्ववाये नं मं मदु। मांम्ह छम्हस्यां हालाः ख्वयाः व नाप थ्व नाप न्ह्यःने यानाः स्कुल छथाय् छ्वया मतःसा ला व छम्ह त्वःतातःम्ह द्वहं थें जुल धाःसां जिल। मांम्हय्‌सिनं नं स्कुल छथाय् नं न्ह्यासां म्हासां न्ह्याथे जूसां वनेगु मत्वःतू, व नं मामं छ्वया कपाय् ब्वनी धइ थें जक। धात्थें आखः ब्वने धकाः व गनं वंम्ह मखु, म्वाःमदुगु ज्या सन्थाय् मदयाः जक, सन्थाय् दय्‌केत जक वंगु खः। जाँचय् व गुबलें पास मजू, दँय्‌दसं जाँचय् स्यंपिं मचातय्‌गु नां धलःपति सिबय् वइ नां गनं पिहां मवः। व हे ज्वलिंज्वःपिं व नाप नाप आखः ब्वंपिं मचात खुगू न्हय्‌गू क्लासय् थ्यनाः नं व स्वंगू चिया स्वंगू क्लासय् तुं स्वनातःम्ह थें लानाच्वन। वइगु स्कुलय् सुनानं वें फँय् धकाः वइगु नां काल कि मभिंम्ह मचा धइथें मचातय्‌संनिसें गुरुपिन्सं तक नं वइत चाहिँ म्हसीका तइगु। अले वइगु नां काल ला सकसियां म्ह हे चिक्क वं, हारांम्ह खनाः राम हे ग्याः धइथें। छाय्‌धाःसा वया हुल्यापासापिं यक्व दु। सुनानं व नाप हाथ्या यात कि मचात ला छाय्, ततःधिकःपिं नाप थःगु दाबय् लाकाः वं आयां थायां कंकाः वें फसं कय्‌का बीगु। उकिं वं मखुमखुति सनाच्वंसां छम्ह निम्ह गुरुपिन्सं सिबय् मेपिन्सं मिखाय् ब्वइगु मखु, खंसां मखंपः यानावनीगु। वइ क्लासपिं मचातय्‌सं ला वइ हकय् मिचु हे ल्ह्वनीगु आँट मवः। वइत मभिंकाः वइ नामय् गुरुपिन्त चुकः ताःवनीगु जुल कि ला इमित कुचय् लाकमि पिंकुति हे थःपिन्त बेफाइदा जुइगु। उकिं इमिसं वइत मभिंकाः खँ ल्हाना जुइया पलेसा वइपाखें छगू निगू ज्या कायेगु याना जुइगु। इमि सुयां आखः ब्वने मं मदयाः बिस्युं वनेमाल कि वइ ल्हातिइ च्यागः झिगः धिबा प्वःचिका बीवं गाः। वं व बिस्युं वंपिं मचातय्‌गु नां गुरुपिन्सं हाजिरी काइबलय् सः हीकाः हाजिरी धयां जिल ला छु याना जिल, न्ह्याथें यानासां अन क्लासय् दुपिं मचातय्‌गु नांया ल्याखय् जाय्‌का बी फु। अथे जुइगुलिं वइ क्लासय्‌पिं सुं मचात बिस्युं वनेमाल कि वें फँय्‌यात च्यागः झिगः धिबा पुयां हया थकि रे धकाः धायेगु इमि म्हुतुइ घानातःगु थें जुइ धुंकल। वया उजःगु पहः। छन्हुया खँ, शुद्ध तिन्हिनय्‌सिया ई, स्कुलय् मचातय्‌त न्हिनय्‌सि बजि नयेत त्वःतीगु ई जुइ थें च्वनाच्वन। स्कुलया छगू छगू क्लासपाखें छता छता जि सः पिजुयाच्वन, गनं गथि जुयाच्वन। वें फँय् बिस्युंनिची क्लासय् नं भूगोल विद्या स्यनीम्ह गुरुं भूगोल विद्याया खँ थथे थुइकाच्वन। झीपिं गन च्वनाच्वना, कीट, पतंग, पशु, पंक्षी आदि प्राणीपिं गन च्वनाच्वन, स्वांमा, सिमा, घाँय् आदि गन बुयाच्वन, गुँ, च्वापु गुँ, पर्वत द्वह, खुसि, क्वब्वाल, सागर, माथु, फिसःबु आदि गन दयाच्वन, व थाय्‌यात भू अथवा पृथ्वी धाइ धइगु खँ व थ्व पृथ्वी ग्वलाः धइगु खँ छिमिसं ब्वने धुंकल। आः थ्व पृथ्वीया मेगु नां छु दु, थ्वया फुकित सु सु दु धइगु खँ कने। थ्व पृथ्वीयात मेमेगु ग्रहत मध्ये छगू ग्रह खः धकाः नं धायेगु याः। अय्‌जूगुलिं थ्वया छता नां ग्रह नं खः। थ्व छगू ग्रह जूगुलिं थ्वया सूर्य, तिमिलाजुजु, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनिश्चर आदि मेमेगु ग्रहत नाप तसकं सत्तिक थःथिति लाः। मेमेगु ग्रहत फुक्क थ्व हे फुकुइत खः। गथे झी फुकुइत सिकय् नं बुकय् नं झीत मदय्कं मगाः, अथे हे थुपिं ग्रहतय् नं छगू ग्रहयात मेगु ग्रहत मदय्कं मगाः। छाय्धाःसा छगू ग्रहया शक्तिं मेगु ग्रहयात सालातःगु दु। छगू ग्रहया लिच्वः मेगु ग्रह व अन च्वंपिं प्राणीपिन्त लाः वं। उकिं सर्गतय् स्वयेनगु, स्वयेनगु धइगु सर्गतय् स्वंगः नगु झ्वलं दुगुयात स्वयेनगु धाइगु खः। उकिं सर्गतय् स्वयेनगु मदइबलय् झी छ्यं झ्यातुइगु व कपाः स्याइगु, सूर्यद्यः व तिमिला जुजुया झीके लाःगु लिच्वः ला झीसं बांलाक स्यू। गुरुं थुलि खँ छु धाये सिधय्कल, मचातय् न्हिनय्सिया बजिनय्त थाइगु ईया घन्टी थायेगु ई बित, घन्टी मथाः। वँय्फाँय् नुगः पिपिच्यात, वइ पिनेय् मि पूम्ह थें जुल। व क्लासय् च्वनाच्वने मफुत, अले गुरुयात लखय् मिखा कंकाः व क्लासं खुर्क मिंक पिहां वन। क्लासं पिहां वयाः थौं छाय् घन्टी मथात धकाः स्कुलया ज्याकूपाखे तिजक खुँ स्वये थें स्वः वंबलय् वं वँय्फाँय् नं अन व हे स्कुलया पालय् ग्वाय् ताःचा लिधंसा स्यंगु मेज छगुलिइ तुति घय्पुनाः पुतिं फय् तुं तुं ला स्वाल्यां न्हिप्यालां वय्काः न्ह्यलं ब्वानाच्वंगु खन। व खनेवं अखुन्हुयात वँय्फसं कय्केगु ज्या लूगुलिं व मुस्काल। अले तिजक भतिं थें पलाः छ्युछ्युं व ग्वाय् ताःचाया लिक्क थ्यंकः वन। अले कोटं पतका छगः लिकयाः वं व ग्वाय् ताःचा दनाः घन्टी थाः वनेत तुति पलाः तइथाय् लाक्क तयाबिल। उलि यानाः नं वया न्हाय्पं लिक्क वनाः म्हुतु दिकाः "हे ग्वाय् ताःचा, घन्टी था" धकाः तच्वकं हालाः थः छखे सू वन। आकाझाकां अथे हाला ब्यूगुलिं ग्वाय् ताःचा थारा न्हुयाः मेचं भ्वंक कुतुं वन। वइ तुति पतकय् द्यन लात, पतका ध्वांग मुयाः वइ तुति स्वथाक फुत। व ला हंसं थाय् त्वःतेल धइथें च्वंक सात वनाः इतिमिति कन। अय्सां हसंमसं दनाः थःगु ताःहाकःगु ग्वाय् मुयामुया थ्याथ्यां घन्टी निं थात। वं घन्टी थायेवं फुक्क विद्यार्थीत हाप्वः दनि थें दनाः वयाः सुनां पतका मुइकेगु हं धकाः हाहां वइथाय् पूं वल। उबलय् लाक पतका मूगुलिं पुयाः पालि चर्चनं वाकु वाकु छिनाः "ओहो, ओहो, सु कुलंगार मचाया ज्या थ्व? ओहो, ओहो, जिं खँ जक खंसा याये स्यूगु" धकाः चाहिँ नि उखें थुखें वं चाहिँ नि माः जुल। वं झ्यालय् बिसिनाच्वंम्ह पति वँय्फाँय्‌चा मुसि मुसि न्हिलाच्वंगु खन। न्हापा हे वया वँय्फाँय्‌के संका वने धुंकूगु, वया उजःगु ताल खनेवं तमं वं छुं मिखां मखन। वनाखतं वं वयात गत्तां ज्वनाः हयाः गुरुपिं च्वनाच्वंथाय् धुकुधुकु न्यासि यंकाः जूगु खँ फुक्क कनाबिल। ग्वाय् ताःचा पालिया खँ न्यनाः अन स्कुलय् दक्वसिबय् हारां छम्ह न्हूम्ह गुरुं थपाय्मछि पूगु कःसफू ज्वनाः वयाः वँय्फाँय्‌यात दायेत्यन। वँय्फाँय्‌नं न्यंन्यंगु खँय् सालां च्वमबू ध्यनाः प्यमदंगु लिसः बियाः घौबागु ति बिकाबिल। अय्सां वं अति हे याये धुंकूगुलिं वयात व गुरुं ल्हाः मंक दाल। गुरुं अन्याय यानाः दाल जितः धकाः स्कुलय् थ्वय्क ह्वाँय् ह्वाँय् ख्वखं व स्कुलं पिहां वन। स्कुलय् हानं न्हिनय्सिया बजिनय् ई सिधः वइ घन्टी थात। फुक्क मचात वयाः थःथःगु आखः ब्वनेकुलिइ दुहां वन। वँय्फाँय्‌नं वयाः थःगु आखः ब्वनेकुलिइ दुहां वन। वँय्फाँय्‌नं वयाः थःगु आखः ब्वनेकुलिइ दुहां वनाः बेन्चय् भ्वसुनाच्वन। व इलय् धाःसा अन वइगु आखः ब्वनेकुलिइ व हे वयात दाःम्ह गुरुया आखः ब्वंकेगु पाः जूगुलिं व वयाः आखः ब्वंकः वल। गुरु ववं वं वँय्फाँय्‌नं मेमेपिं मचात नाप आखः ब्वंके मछिंक भौ ल्वाइबलय् हाली थें न्हासं जक हुँ हुँ यानाः सः पिकयाः ख्वया हल। पिहां हुँ धालं नं पिहां मवंसे न्ह्याक्व धाःसां खँ मन्यंसे अथे हे हुँ हुँ हालाः ख्वयाच्वन। धात्थें धायेमाल धाःसा व ख्वयाच्वंगु मखुगु जुयाच्वन। व ला अथे हाहां म्हुतुइ दंक लः स्याःबजि तयाः नचुक न्हियाच्वंगु जुयाच्वन। उजःगु खँ सुनानं मस्यू। वइगु उजःगु पः खनाः गुरुम्हय्‌सित तं फी मफुत। मेचं जुरुक दनाः वं द्वंकइम्ह नं थः, ख्वयाच्वनीम्ह नं थः हे। "गज्याःम्ह मचा, पिहां हुँ" धाः। वँय्फाँय्‌यात लप्पु ज्वनाः छु थन, व वँय्फाँय्‌नं ला ह्वाय्क यानाः थःम्हं नचुक न्हियातःगु बजि, स्याःबजि व लः फुक्क ह्वार्र मिंक ल्ह्वयाः धात्थें छुं जूम्ह थें च्वंक यात प्यात्यां वनाबिल। मेमेपिं मचात फुक्कं वँय्फाँय्‌यात छाय् धाःपति कल गुरु, जिपिं ला च्वने मखुत, बिदा बियादिसँ धकाः हाल। व गुरुम्ह नं थितिकुतिम्ह व छुं ल्वचं पुनी धकाः ग्याःम्ह जूगुलिं ख्वाः वसां न्हाय्प्वाः तित्युं आखः ब्वनेकुलिं तिन्हुयाः पिहां वन। अले वं ग्वाय् ताःचात व वँय्फाँय्‌यात अस्पतालय् छकः क्यनाः छेँय् तयाः थकी धकाः ज्या ब्वल। आः रोगीं फ्वन पाउँ, वैद्यं बिलं पाउँ धइथें जुयाः उखुन्हु व आखः ब्वनेकूयापिं मचातय्‌त बिदा जुल। स्कुलं लिहां वःम्ह व गुरुम्हय्‌सिया जिं दायां जकं वँय्फाँय्‌यात छुं जुल ला धकाः मतिइ धौबजि वाय्कु वाय्कुं चच्छि न्ह्यः वय्के हे मफु। उजःकथं मनूतय्‌त वँय्फाँय् कय्कु कय्कुं व वँय्फाँय्‌नं निदँसुदँ बिकल। छकः तसकं खुसिबाः वय्क वा वःबलय् वया छेँ पाताः जुइक दुन। छेँय् ल्हानाः वइ मांबौ निम्हं वयात ब्याहा यायेत कय्कू काः वन। दच्छि दतले दुबलय् वं अबुया ब्याहा खन। वया न्हय्गू पुस्तां मनःगु सास्ती वं नये माल। ल्हाः व म्हुतु चूलाकेत नापं वयात थाकुल। वं वंथाय् तक फुक्कसियां वयात नां हे वँय्फाँय्, पास्याः मत्यंम्ह मचा धकाः पत्याः मयाः। थःथितिमिसं नं म्हुतु जक भिंकाः मुसि ग्यय्का हइगु जुल। आः तिनि वं लातले भाः पिये मफु, मलाकाः बैस वन धइथें जुयाः थःम्हं धिबां काये मदुगु ई दांछि दां मवंक फुकाः व थःगु वें फँय् धइगु नांया फसं थःत हे कःगु चाल। बाखं क्वचाल।